यशवंत राज साव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महामाया दुर्गा उत्सव समिति सुहेला द्वारा ढोलक वादक, है नी, और हमन सब जम्मो कलाकार ला 200 रुपये द्रव्य दान प्रदान करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। पवन साहू, संतोष साहू तरफ से शिव जी और पार्वती टिकावन में द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जोन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना है, तेमन सादर आमंत्रित हो, भगवान के टिकावन अर्पण कर सकते हो। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना, ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। दादा तोरा टिकै धेनु गा। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। दादा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टिकै धेनु गा। आवो मोरो दाई, दादा तोरा टिकै धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी। हाँ, भैया जी, जोर से टिकावन में द्रव्य दान अर्पण हो। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हो मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं के, हमर गंवई गांव के बात हे। पार्वती थोरे धरई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदा होय लगे, जम्मो बराती वापस आत हे। शिव जी नादिया बइला म बैठा रहे पार्वती मैया ला, अउ चले लगे दादा कहाँ, कैलाश, है नी? नादिया बइला म चले लगे पार्वती ल बैठार के। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मेरन हो जगह शिव जी ओला उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कथे अई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहां गरतिया बरते रहिन ते भले नी गोठियाई, अभी दुई दू हन त नी गोठियातिस। शिव जी कन्हो जगह उतारिस नहीं, ना ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी सूत्र बता, नारी लेवा के लानना हे तब कइसे? चरण कमल में, हे नी, ओकर चरण कमल ह तोरे घर में परे, तब वो लक्ष्मी के कीमत। त तो कलश राखे रथन, बहू आथे त, ले बेटी, एला उंडा दे कहे। जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो तो उंडा दे रे, ओके घर ला उंडही अउ। बना के आथे ते नी उंडाय कहात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी गिस हे अउ कैलाश में माला धर के बइठ गे त बर रूख के खाल्हे। न गोठियाइस, न बतराइस, न हाथ के पानी नी पी। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। अई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न उहां घर न कुरिया कहीं नहीं हे, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ आई, हाव कही का समझ आई। बइला हो, हो भाई हो, हो, अउ सांप ह त सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाबे नी करे। अरे बिछी वो, उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जात। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पार्वती कसम खा हे महाराज, जब तक ते आँख नी उघारबे, महूं जाबे नी करों। मोला प्रेम नी करते, काबर शादी करके लाने? अब एक दिन, दू दिन थोरे, कते नारी रही, शादी करके लाने अउ पति नी गोठियाही त पल्ला भाग गे। ए री माखुर फोसको तोर असन कतको कहे। कइसे आगे बेटी बर बिहाव कर, उहां मुड़ी ल डारे रबो। कोंदा बने हे तिहां, हमन अउ बना डारबो कहे। न कोनो पुरुष सन तियागे सके। मनपसंद से ते नारी लाने हे तो कलेक्टर होइते एक महीना के छुट्टी लिख दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी सहिन कोनो बैरागी नी होय, न पार्वती असन कोनो सती नी होय। कतक दिन बीत गे तपस्या म बइठे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही बाकी, बीते अही बाकी। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। जान न जात, जान न जात, बिना अउ राती, बिना अउ राती। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको इस दिन जाना है, भव से गुजर जाना है। रोए लगे, 10 साल बीत गे, नावा नेवा नी लाने, हाथ के पानी नी पिए हे। पार्वती रोए लग गे, अउ आंसू टपक गे गा शंकर जी के चरण। शिव जी के तपस्या टूट गे, पार्वती कहीं खंग गे हो, कइसे, कइसे कही तब तो रोए लग गे, का बताओं महाराज। अइसे, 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 अब अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने? शिव जी घुसिया के लेड़गी असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नी करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। अई, ते मर जाथा, अउ मर जाथा त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हों, त ते जियथा त तोला प्रेम नी करहूं, त कइसे आंखी ल मूंद रहे? त तोला मोला मिला दी त भगवान के धन्यवाद करे लागही। अउ 10 साल मैं भजन करे, 10 साल मोर उमर बाढ़ गे। एकरे सेती मोला महाकाल कथे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। का इच्छा हे तेला बता। पार्वती कथे पिकनिक ले की। नावा नेवा नी मन उसने तो हे। हाँ, एती लही ते मन डोंगरगढ़ में झपाबो, चल ना उड़न खटोला में झूलबो कहे। हे नी, ओती के मन ही ते मन वहाँ गंगरेल बांध में झपाबो कहे। अइसने तो हे। 15 दिन छोकरी मन के घुमई चे। हाँ, 15 दिन बीतही तहन चलना हमन माँ बाप ला देख के आबो कहे। बोल, एक महीना ल बोजवाओ, तब वो तोला बोजे बर दिही। कइसे? एक महीना घुमाई चे नावा नेवा नी मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए, सुंदर। पार्वती मैया नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी भ्रमण करवात हे ददा, सुंदर सुंदर जगह। अब मध्य दिवस में मध्य दिवस में पार्वती मैया शिव जी के सेवा करे लग गे, 12 बजे के बेरा, मंझनिया के बेरा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। अपन अपन घर वाला बर भजो कहा। अब सबो, हे नहीं, अपन अपन बर पति देवता हे, पार्वती सेवा करत हे, आप मन भजो, सब ला ताली बजा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। देवता हो, देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती चरण सेवा करत हे, ओतकी जुवार देवता मन सकला गे दादा। वही समय में देवता आया, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे, वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर देवता मन सकला गे दादा, अउ देवता मन सकलाइन तब कहे लग गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन दादा, इहाँ लइका के पता न कहीं पता। एक झन देवता कथे, "चलो शंकर जी कर जाओ।" नी जान, एक झन ला भेजे रहेन, "भैया चंचल ले लेसा के दे, हमन भुर्री बार जाबो।" त कोन ला भेजा? कथे, "ब्रह्म ऋषि मन ला, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार।" करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले वो साधु मन 55 साल लइका के बरोबर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ आज भी नैमिषारण्य में ओमन निवास करथे, जेकर भाग हे तेकर दर्शन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो साधु मन ल कथे, "गुरुजी, तुही मन जाके शंकर जी ल कहि देते हो गा, हे नी? शंकर जी ल कहि देते के ओकरे लइका ह तारकासुर ल मारही।" कथे, "दुनिया के कल्याण करे बर साधु बने, ले ठीक हे, हमन बोलबो।" चल दिन कैलाश। त पार्वती मैया दोनों दाम्पत्य सूत्र में बंधे हे, पति पत्नी कक्ष में निवास करत हे। साधु मन गिन त जेकर शंकर जी बइठे तेकर नइ हे, एमन खोली में खुसर गे ददा। बेटा बहू खोली में बिना पूछे चल देबे, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ल का हे, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती शरमा गे, साधु मन देखिन वहू मन निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन तोर काजे। शंकर जी कथे, "ओमा साधु हो, उसमें साधुता म आगी धराम। ककरो कर आथे, खांस खखार के नहीं आती, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारा मरत हन तोर काजे।" शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवाथे?" कहिके, दिगंबर, अंग में बगंबर नहीं हे ददा। अउ डमरू त्रिशूल धर के आँखी ललिया हे शंकर जी, कहूँ निकले लग गे हो। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होइके। डमरू ला धर के, त्रिशूल ला के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू त्रिशूल धर के निकले लग गे। देखिन देवता मन आँखी ललिया हे बबा, भुर्री बार दिही। साधु मन ला घूम राखो, साधु मन पाँव परिन हर हर महादेव, कथे खुश रहो। देवता मन ला देख के घुसिया गे, कइसे? अरे ये मन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे, कइसे? देवता मन कथे काला होश हवास का ससदा, हमर मार के मारे होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो? अइसे किहिस गा, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करे महाराज। लइका के पतन के घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। त एक झन आघू म रहत हे देवता कथे, तोरे लइका ही ते मारही नहीं तब आए हन कि शिव जी घुसिया गे, अभी देंव लइका। कइसे? अभी दे देंव का? त पाछू म रहत देवता ते मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार? अब ये उद्दे दे देंव कथे। त एक झन अउ रहत देवता ते कथे, त तोर का जात हे, उद्दे दिही त। 10 महीना ल अउ मार खाबो। 10-10 साल मार खाथन त नी बनत हे। अब वो सुन डारही, त 10 महीना बाद ले जाना कही, त 10 महीना अउ दू चरही। कइसे? त एक झन रहत हे कथे, ले दे दे महाराज। शिव जी के दिमाग गरम रहा, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल ना उरई बूटा म गिरा दिस, उरई बूटा। काकरो नहावन होथे, दसगात रंग त पानी देथन उरई बूटा, ओमे सृजन होथे। शिव जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस ददा, का बन गे? एका प्रगट रात दुलारा, प्रगट रात दुलारा, एका प्रगट रात दुलारा, एक प्रगट रात दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम रात दुलारा, एक जनम रात दुलारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, त ला फोकट गंवा डारे, त फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग गे। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए। दे, मान लो लइका हे। ए दे। हे नी, लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे। बाबा सूट पहिरे हे लइका, धोती उड़ात हे दे। लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। कइसे? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नइ हे लइका? त लइका पैदा होथे त दांत रथे का कथवो? नइ रहय ना। अउ दांत में ये दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पिए हे नी? हाँ, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अई मुंह नइ जुठा रहे, थथेली डाढ़ा गे ते। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका। वो लइका ल देख के शिव जी कहे लगे, जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। देवता मन कथे, ए नेरवा नइ झरे ते मारही यार। हमन तेल भका भक देते हैं। यहू शिव जी कथे, तुम्हारा विश्वास नहीं हो रे, जा रे 16 साल के हो जाती। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ल विश्वास नहीं होत। ए, सोक सोघा कन दिखत भैया, हमन अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये अभी उपज के खड़े होते मारे सखी। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे तोर छह ठन मुड़ी हो जाए। हाथ ल अइसे करिस शंकर जी, एक दो तीन, 50 डोंगरी। कइसे देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे।